अच्छा तो भाई हमारी तरफ से सब लोग के जय जय सीताराम बा। आज फिर हम पन्नेलाल दीवाना भोजपुरिया कलाकार के रउआ लोग के सामने लेके आइल बनी। रउआ लोग से विशेष अनुरोध बा कि ये गरीब आदमी के ज़्यादा से ज़्यादा हो सके तो जीएम स्टार चैनल के सब्सक्राइब करी सब और इनकर एक से भी एक बढ़कर वीडियो अगर आप लोग के अच्छा लगी तो हम जरूर लेके आइल करम। डोली लेके अइले सजनवा मोरा होला गवनवा। डोली लेके अइले सजनवा मोरा होला गवनवा। मोरा होला गवनवा मोरा होला गवनवा मोरा होला गवनवा। डोली लेके अइले सजनवा मोरे होला गवनवा। बभना के पुतवा मंतर बाँचे बेरी बेरी छिरी के चाउर काँचे। बभना के पुतवा मंतर बाँचे बेरी बेरी छिरी के चाउर काँचे। गमु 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 महके अंगनवा मोरे होला गवनवा। डोली लेके अइले सजनवा मोरा होला गवनवा। मोरा होला गवनवा मोरा होला गवनवा मोरा होला गवनवा। डोली लेके अइले सजनवा मोरा होला गवनवा। डोली लेके आईने सजनवा मोरा होला गवनवा। होला गवनवा होला गवन। डोली लेके आईने सजनवा मोरा होला गवनवा।